कैसे कर? पहले तेल लगा। पहले हाथ में लगाथे का? पहले हल्दी वाला लगा लेना। हल्दी पहले लगा देते हैं। हाथ में, गोड़ में हल्का हल्का। हाथ में। नखुन में, नखुन में, बस। बस, बस। हल्का से, हल्का से, हल्का। हाँ, बस, बस भाई। इसलिए गोड़ों में। पैरों में। हाँ, बस। तो भाइयों के हम कर। मम्मी, ये लॉलीपॉप चाहिए। Lollipop, lollipop. अरे, मैं फटका के काजू कर तो काजू तम करियो। हाँ, बस भैया। गाल में कर, कर। ओकरो। अब तो पापा मारी खोज जा। पहले तेल उघार के ना, ए दे, तेल ऐसे कर दे। एक कनिक, एक कनिक, हल्का से, हल्का से। तोरे हाथ में करके बस। खोल ले मुंह। हमरा बारी आई। हमरा बारी आई। संगवारी हो, जब हमर छत्तीसगढ़ म शादी होथे, नवा दुल्हिन आथे, त अइसनहे बरतिया परघाथन, देख सकत हा। दुल्हिन ला आईना दिखाथे, कंघी करत हे, तेल लगाथे अउ हल्दी लगाथे। अइसनहे हमन हर अपन दूल्हा दुल्हिन के स्वागत करथन, अइसनहे बरतिया परघाथन संगवारी हो। आप मन कइसे बरतिया परघाथव, कमेंट करके बताहू। देख सकत हव, पूरा महिला मंडली मन आए हवय। दूल्हा दुल्हन ला हमन जब तक परघान नहीं, तब तक घर अंदर नहीं ले जान। त बाहर म रहिसे संगवारी हो, अब परघा डारे हन, त घर अंदर लेके जात हवन। आपो मन ह अइसने बरतिया परघाथव का, कमेंट करके बताहू। देख सकत हव, बहुत ही सुंदर लगत हवय भाभी हर, मोर भाभी लगे संगवारी हो, दुल्हन बने हे तेन हर। अउ सब लेडीज मन अब जात हन अंदर, उमन ला लेके। एक झन सुवासिन हर पर्रा ला बोहे हवय, अउ एक झन हर दूल्हा दुल्हिन के हाथ ला पकड़ के लेके जाथे। आपो मन अइसनहे ले जाथा त बताहा, ओकर बाद घर म जाही त घर म भी स्वागत करथन संगवारी हो। जब दुल्हन आथे त हमर सगा म लड़की अउ लेडीज मन लोकड़हीन आथे संगवारी। शादी के बाद अब रिसेप्शन के पारी हे संगवारी हो। देख सकत हो मोर दोनों भैया भाभी मन ह रिसेप्शन बर आगे हे, उनकर स्वागत होथे किस प्रकार बढ़िया से धुआं उआं करके। देख सकत हो धुआं वाले नया आजकल चलत हे ट्रेंड म। नीचे म जगह नहीं त हमन छत म मड़वा गड़ियान संगवारी हो। देख सकत हव मैं ह हल्दी तेल चढ़ात हव। बाबा के नाम आरती उतारा। बोलो, परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। भुइयां नापत नापत जाबो, तभे तो दर्शन पाबो। गिरध वाले बाबा गुरु घासी के, गिरध वाले बाबा गुरु घासी के। संगवारी हो, चुलमाटी खने आहे, देख सकत हव। संगवारी हो, हमन देख सकत हव, चुलमाटी कोड़े बर आ गे हन। चुलमाटी कोड़े के समय ओ मेर ल लीप के संगवारी हो, दिया जलाथन, चौक पुर के चुलमाटी कोड़थन। अउ देख सकत हव, चुलमाटी कोड़े के बाद सुवासा मन ही अपन ल एक दूसर ल सिरसा खवाए ल धर लिहिस। हमन आटा के सिरसा खवाथन, त इमन एक दूसर ल गोबर के ही खवाए लगिस संगवारी हो। वो साड़ी कहाँ है भैया? देखा था ये। जय गुरु घासीदास बाबा की जय। रुक, हमरो बारी आई। हमरो बारी आई। तेल हल्दी के टाइम होगे संगवारी हो, देख सकथव छत ऊपर मड़वा गाड़े हन, तेल हल्दी चढ़त हेवय। अउ वीडियो कैमरा तको लगाए हे, त कैमरा वाला हर फोटो खींचत हेवय अउ वीडियो तको बनात हवय। ये हल्दी तेल लगत हवय, एक दूसर ल तको लगात हवय अउ तेल चढ़ात हे। साथ म बाकी मन हर नाचे कूदे के काम तको करत हे। संगवारी हो, बहुत मजा आइस शादी म भैया के। अउ सब एक दूसर ला, कोई कोई ला खींचत हे तो कोई कोई ला खींचत हे। चलो चलो, ऐसे सब बहुत एंजॉय करेन, बहुत मजा आइस संगवारी हो। लइका मन भी बहुत नाचत हे, बड़े मन भी। ये देख सकत हव, लइका के भैया के मम्मी ए, लाल साड़ी वाली ह, अउ भैया के भाभी ए, जो पीला साड़ी वाली खड़ी हे तेन ह। अउ जीजा मन हर, लड़का मन ह देख सकत हव, लड़की बन बन के साड़ी पहिन के भैया हर नाचत रहिस, बहुत सुंदर नाचत हे। पहचान वाले भैया एक झन तेन ह साड़ी पहिने हे, त लड़के लड़का मन ग्रुप बना के अलग से नाचत, लेडीज मन अलग। एती तेल हरदी के कार्यक्रम चलते हे, सब चढ़ावत हवय अउ एक दूसर ला लगावत तको हवय। तो अच्छा लगही त कमेंट करहू संगवारी हो। ये देख सकत हव, जूम करके पास से दिखात हव, भैया ला हल्दी लगाथे तेन ला, अउ डांस करत हे तेन ला देख, बनियाई तको दिखत हे, लड़का ह लड़की बन के डांस करत हे, देख सकत हव, साड़ी पहिरे हे। ये मोर बहिनी हरे, तेल हल्दी चढ़ाए बर आए हे। मम्मी अउ चाची हरदी लगात हे, एक दूसर ले रंग खेलत हे। इहाँ हमन रंग बसला नइ खेले हन, खाली हरदी ला खेले हन। खड़ा हो जाओ, खड़ा हो जाओ। खड़ा हो। ए चाची, तुहर तीनों बहनी फोटो खींचवा ना। ओहू ला आन दे न, ओहू ला। तीनों झन।